प्रयत्न कीनो। आणि एक एक कवी बणते रेणो। असे एक एक कवी बणते रेणो। हा। तो कधीतरी आपल्या तेलंगाणा स्टेट मा आपण सुद्धा कवी छ, हनु जाण लेणो। कारण जिंदगी चार दिन बुडबुडा छ, कोई जिंदगीरो भरोसो छेई। छेई भी। आणि आपण सुद्धा एक दिन जायवाळ छा। हा। कारण अतरा ध्यान राखून कार्यक्रम सुरुवात करायचं। हा। दीदरे रो मुसाफिर जीवना पाणी रो बुडबुडा। दीदरे रो मुसाफिर जीवना पाणी रो बुडबुडा। दो दिन का मुसाफिर जीवन। ओ, पानी का बुडबुडा। जीवन पानी का बुडबुडा। हा, बरं। जसो कमार हांडीन घर। घर, घर। वाना वाना नकाशा काढ। हांडी फुटगी वेगी चकडा जीवडा। हांडी एक दन फुट जाव। हा। आपणे तलाने शेर मालक। हा। मर्दा सोबत हांडी ले जाव। हा। मर्दा सोबत, हा, हांडी ले जाव। ले जाव। आणि हांडी लेगेतच मेले आवस काय? हा। मेले दी। मेले। ओरमाई पाणी भरत। हा। मोठे बेटाने, हा, खांद्यावर उपर जात। हा। आणि वो बेटानो अग्नीरे आजूबाजू फेरा तुळा। हा, बरं। वो लारला एक म्हणजे हांडी सुरा पाणागत। पाणागत। वो पाणी रे बाद, हा, वो हांडी चुरो, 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 चुरो करनागत। करनागत। वो हांडी आपण का फोडाचा? हा, बरं। आपले समाजेमा अतरातीच कोनी। कोनी। जिंदगी कसेक छ देखा मारा। हा। जिंदगी कसेक छ। कसे? घाटे पर बेलचा दोन। एक दन आयेरो आणि एक दन जायेरो। ओरमाई अतरी गडबड चालू। ओरमाई अतरी गडबड चालू। चालू। आपण सहज करता संत कबीरदास महाराज को। हा। संत कबीरदास महाराज को, हो, हो। कितने ही कमाओ हीरे और मोती, मोती। कफन को, हा, जब नहीं होती। जब नहीं होती। छोरा जर जन्मो, जन्मो। छोरा जर जन्मो, हा, फलोत्याम गुंडाळच। हा। वो माता माऊली फलोत्याम गुंडाळच। हा, बरं। आणि वो फलोत्याम खिसोरच काय? हा, हा। फलोत्याम खिसो रेनी। रेनी। आणि मनक्या जर मरगो, हा, मनक्या मरेर बाद, हा, वो मनक्यार ऊपर धोळो कपडा ढाकच, धोळो कपडा। हा। जे कफनेर कपडा कच। कच। वो खिसोरच काय? हा। रेनी। रेनी। आणि आपण जिंदगी केर सारू वार रेता? केर सारू? खिसे सारू। खिसे वास। लातूर ते आते लोक केर वास। हा, खिसे वास, खिसो गरम तो क्या करे? खिसा गरम तो देव धरम। तो देव धरम। हा। पिसा पिसा करतानी। हा। पिसा पिसा करन। हा बी। जीवन सारी, हा, त्याग देणो मनक्या। देणो, देणो। हे पैसा। हे तुझे कमावू कैसा? हे पैसा। हा, तुझे कमावू कैसा? हा, पंजा नामदेव महाराज जैसा। बघा, पिसारो झाड चुकाय। आज चार दाड वेगे, 4 आना 8 आना मोजा तो झेंडो छी। अरे, बरोबर। पिसान किंमत छे। ड्रायव्हर सदा लगारो कोणती गाडी? छो म्हणजे आपला सणाची ड्रायव्हर लगत कधी उसार तुझ्या मन। घंटा घंटा भरो पेट्रोल पंप सोडून लगा तरी। कहा केरो तू? आद्या आद्या जागेने तू चलाय। रात रात भरो। हा। रात भरो आखी नींद न लेता। हा बे। आते लोक केर सवारेचा? हे पिसावास। अरे पिसावास बोलिया। हा, केवास। आपणे जर विचार भजन नाय व। अरे बा। लोक तोन मन महाराज के कोनी बनायवाळ। हा, परमाती तोन हनुमान पांचे सोप सफाई खरान वाट लगा दस महाराज चलो जायच काई देखूच नी। लगन दे तरी काय रोज। हा। एखाद गाण्याची प्रेम लेले चले जाऊन। पेट्रोल वाळो थोडा ही आपणो घरे रोज। पेट्रोल पुरता देतो कळत होतं। हा। आता कोनी। हा। पण आपण छातीपर मेलच मोठे लकडा जीवडा। हा, पाणी पाणी बुडबुडा। बुडा। सेन मालमच मती अशा प्रकारे मर्दा अशा प्रकारे बाळच। बाळच, बाळच। तरी बी म्हणजे अत्रा आरार करते येत। हा, बरे। काय काय काही दिखावतं काही नको। हा। उठतेच प्रभाती। हा। मुंडो धोईनी रे, आज हम आरे। हा। आज हम आरे। अरे, अरे। केंतर दिखाव वाटत बिचारी 5 मिनिट। हा। काय कोण दिखाव करतो? हा। राम प्रेम है हमारे। अरे। आज तू वाला दारू दुकान कोनी खुली मेली? खुली, खुली। दारू, हा, दुकान कोनी खुली मेली? तीन चार बेसन पिए। ये देतो। दारू दुकान कोनी खुली मेली? खुली मेली। जसो काय एखादी बँकेत बारी उभे रे, बी बारी उभे रे। उभे रे। मनको, हा, दाडो निकळे नाही। हा। बोलता रामप्रेम पियेन जायो। हा। तो जिंदगी पियेती कधी खराब तो हमेशा मालम छ। मालम छ, मालम। अरे वो दारू पिणू। पिणू। मग कोणी पिसा देरो मार घरे कोणी पिरे। हा। पियो। पियो। तो इथे कधी पियो? आपण दारू तम पियच्या। मग तू धापण पियो। काय कर? डबल जन्म घेईनी। अरे, हा। दारू तम पीचा, हा। दारू तमेन न पीचा। हा। काही काही लोक तो प्रभातीती सांजे लोक पिवच। प्रभातीती सांजे लोक पिवच, स्वतःरो घर भूल जाव। हा। स्वतःरो घर भूल जावच। भूल जावच। आणि आपणे जरा एक व्यसन आपली सतारीच, हा, बरं। पण ती जिंदगी एकदा दिवस कोण दुमार देवाळो छे। छे। एक आखी जर कळायला की हॉस्पिटल माहिती तो 1 लाख रुपया एक आखीच। अच्छा। एक आखी जाऊ बसारेंगे, हा। लाख 1.5 लाख रुपया एक आखीच। अच्छा। आख्या जीवन फुकट दान देणो जर काहीतरी विचार करा। करा, करा। फुकट दान देणो जर विचार करा। करा, करा। हसे बोले वेळ घाल दिया, काही विचार वेळ घाल दिया। काही विचार करेवाचा महाराज। महाराज आखी चले गे दे, दारी चटके आखी वेरी चार दाड़ वेगे। 17 रुपया दिया तो आखी बेसी होरी। कहा केरो तू? हा। अपराधीच कोनी? कोनी। माऊली पुरावा केरो तर केरो करतो महाराज। हा। जसो पाणी बाई 84 योनी फरन मनक्यारो जन्म मळो। हा। आणि ही जन्मेला आपण कधीतरी आगाऊ लफडा नाही घाल्या, तो जिंदगी कामेच काय? हा। मग काय केरो तू? तर हमेन काही लागेनी। हा। तर हमेन काही लागेनी। लागेनी। फक्त अत्रा करो द्या। हा। पती पत्नी संघर्षेती रो। हा। पती पत्नी, हा, संघर्षेती रो। हा। बाई मनक्या माटी मनक्या वात मान लेणो। मान लेणो। आणि माटी मनक्या बाई वाट मान बाई मनक्या वात मान लेणो। हा, बरं। संसारे सुखई सुख। सुखई सुख। संसारेमा, हा, सुखई सुख। पण बाई, हा, आणि माटी, हा, ये जर एक मतीती रेनी, वो घरेमा कधाईच कमी पडेनी। पडेनी। वो घरे किरकिरी येईनी, वो घरे लढाई येईनी। पण आज असो छेनी। हा। आज, हा, असो छेनी। हा, बरं। स्वर्गेती सुंदर फक्त घर छ। वा, वा। घर एक मंदिर। मंदिर छ। छ, छ। माई रेवा याडी बाप देवी देवता छ। छ। बेटी बेटा पुजारी छ। छ। जना घरे शोभा वाढच। हा। पण काई काई जागे पर चार चार बेटा रे याडी बाप नाळी खारे। नाळी छ, नाळी। काई काई जागे पर चार चार बालबच्चा रे बाद याडी बाप बेटी जमाई रे खारे छ। पण आपण आपणेन जन्म देतानी काई रकाडे? आपणेन जन्म देण्यामध्ये किंमत काई रकाडे? अरे, आपणेन याडी बापेन बोलो एक बात कुठूनी, तर 50 एकर जायदाद कमायपेक्षा एक औलाद आज कमाव, कमाव। एक बेटा आचो कमाव, तमार पिढी सदर जाय। सदर जाय। पिढी उधर जाय। उधर जाय। 3 गुंठा जमीन काढ तो 50 गुंठा काही सोय देईनी। देईनी। पण हम तो पिढ्या जर पैदा केले तो बापेर तेरवी पात पडे दी। हा, बरं। तेरवी पात पडे की तुला जर वेचन जोर काढत झाले। हा। असे बेकार वेगेच। वेगेच। आणि समाजेमा असे भजन बोले तरी सावध। हा। आणि एखाद म्हणजे आवडा भाटा पडा मारू केलो म्हणून। हा। काही काही लोक रात्री रिसावत नी, दारू वाजते तो दुनिया रिसावत। आवत। एखादी खरं हितेर वाजते तो दुनिया रिसावत। आवत। बाकी म्हणजे पिदे काही हरकत नाही, बाकी म्हणजे जिंदगी बिघडगी तर। हा। लक्ष्मण बिगडो तो बिगडो। बिगडो। बाई दारू पिणू काही आणि तर घरी येते आत थोडी रे। नारायण बिगडो तो बिगडो, पण लक्ष्मी कशी बिगडा? जाधव राजेश्वर कोतापल्ली तांडा, ये बापूरे साथ 21 रुपया भेट दिलो, भेटीबद्दल धन्यवाद। खूप भेट दिली, आज तक चलेगी पाणी पडो के। बाई म्हणजे दारू पिणू काही। बाई म्हणजे दारू पियेती सारी लक्ष्मी तो घरेरी, बाई म्हणजे दारू पिणू काही। पण वो भारी जात कर। मार 150 घरे वस्ती छ। 150 घरे चालले नाही, मोजन काढ गेलो तू। एक सात आठ जणी पिवत। पिवत तो पिवत। पिवत। मजूर तरी पिये येऊ। हा, वो भारी मस्त का आजी। हा, आणि चार पाच जणी बेसावं, हा। आणि बेसन करतो। काही वेळ, काही वेळ ये मांदी। काही वेळ ये मांदी। ऑपरेशन वाळो जीवडा असं कोळे, कोळे लेती रेणू कडे। लेती रेणू। तारो सत्यानाश तो, तारो तो बिगडो तो बिगडो, लोक बिगडाई। हा। कारण एक बात केलं महाराज। काही। आज ती बाप चला कोई याडी शिल्लक बी आहे। याडी शिल्लक छ। पण मालक देव छ। हा। मालक देव छ। अच्छा। मानगी तो देव। हा। मानगी तो देव छ। देव छ। हा। तिथं तार बाप भूक तरी कमी पडत। हा। तर एक बात कह दे तू। काही। घर मालकेरी वात कोनी मानी मारी बाई रे। घर मालकेरी वात कोनी मानी मारी बाई रे। घर मालकेरी वात कोनी मानी मारी बाई। काही पडोती। काही पडोती। मार ससरो नाचा दिया। हनू, हनू कररोच। हा। नाचो नाही। हा। काय करू? कधीतरी वात मान जाओ, कधीतरी सांभळ जाओ। सांभळेचे लोक आज बी प्रगती पदेर उपर। हा। सांभळेचे लोक आज बी किंमत। सांभळेचे लोक, हा। तीन वडीती राज्य कारभार चलावा बाई। हा। के दक्ष प्रजापती राजा छोरी। वा, वा। हनु जर न समजो, हा। हनु जर न समजो, हा। तो दशरथ राजा बोडी, जनक राजा छोरी, हा। पद्मस्थ राजा छोरी, हा। राम प्रभु बाई क्या रेण बस। हा। आता मोठे घरे रेण बस। वा। जेर नाम सीता आहे। हा। जेर नाम सीता, याडी। सीता माता गत कस हुई। बस। तीन वडी राजबाई। दशरथे घरे। राजा दशरथे बोडी छ, जनक राजा बेटी छ। अच्छा। विश्वेरो भगवान बानेर भाई मनक्या छ। हा। पण पगेम चप्पल कोनी मळे। मळे। 14 वर्ष 27 दन जंगलेर माई फरी। हा। आणि वो याडीन, हा, आवडा वेला पडे। पडे। आपल्या कन तीन पिसा रे। अरे। आपल्या कन, हा, तीन पिसा रेनी। रेनी। पण मालक जर खेते जातोळा जारो वेनी, हा, लार लार बॅटरी लेन जाईनी बाई। लार लार, हा, बॅटरी लेन जाईनी। जाईनी। तू बराई जाईनी का? हा। बिजू बिडा बात। हा। अंधारे माई मार नान नान बाल बच्चा वनवासी बेटा। तू मरगो तो चालिये का? चालिये। पण म देखेन चाहो। हा। काई के? हा। पण तू रेन काई कामेर? हा। तार मालकच जर न रो, हा, तू रेन काई कामेर छे? पण मालकेच बाई याडी संसार शोभा छे। एक कपाळे कुकू जर चलगो, हा, एक कपाळे कुकू जर चलगो नी, सारी जग नाम दोष। हा। सारी जग नाम लच, सारी जग नाम टेरावच। आणि आपण ओतरा सांभाळी फक्त पतिदेव सेवा मत करो। हा। पर हात पग मत दाबो। दाबो। पण तम दाडी दाडी मा हानु हांगोळी घसर मत कराव के, हा। फक्त वेळे ઉપર विचारो। वेळे ઉપર मीठो बोलो, वेळे ઉપર खडाव, वा, वेळे ઉપર किंमत दो। मालक जातू जातू तमेन आवडा मोठो आशीर्वाद दिये। जन्मेम तमेन दुःख कोनी भोगणू पडत। हा। जन्मेम माई दुःख कोनी भोगणू पडत। पडत। पण वो मालकेन काई समज नाही। वो मालकेन काई समज नाही। मालकेन वेला काई भोगारी छ। राक्षसेर घरे माई रेर बाद, राक्षसेर घरे माई रेर बाद। कयानु माता बेटी नाही घर। सोंगाला मागो। अब चट्ट लोक जर सोंगाला लागो। काय करेवाळ? हे कुमाचो जान, कुमाचो बोल रे। पण म पाणी मुगो तो पलंगे बेटे। हा, हे थंडी गारे टांगे। वेडी आतली, वेडी येऊ पाणी आवं। हा। वो विचार मार करो। हा। जेने करता। हा। वे हसरो जिंकला। हा। कयाधु माता। हा। कयाधु माता हिरण्यकश्यप घर दैत्यार घर। हा। दैत्यार घर कयाधु माता। हा। दैत्या सारखे नारायण नाम मंत्र जपाई। हा। आणि भक्त प्रल्हादेन जन्मेन लाई। लाई, लाई। भक्त, हा, प्रल्हादेन जन्मेन लाई। लाई। तम सात्विक घरेर माई रोतो। हा। सात्विक घरेर माई रोतो। वा, वा। मालकेर परपूट छोरान 100 रुपया काढन देतो तो। हा। आणि वो छोरा दारू पिलेन आयो तो याडी बापेन उलट दिला। वा, वा, वा। तमार हातेती तमार औलादेन कधी बिगाडी तो, हा, ओर ऊपर बंधन करो, हा, ओर ऊपर ताबो घालो, हा। बेटा शाळा शिकाव। शिकाव। एक घरे माईती एक छोरा जर शाळा शिको, एक छोरा जर कधी एम्प्लॉई बने, गव्हर्नमेंट बने, प्रायव्हेट बने, बने। वो एम्प्लॉई जर बनवो नी, सारी घरे प्रगती बदल जाव, सारी घरे बाजू बदल जाव। हा। पण हमार ध्यान ओवडी छे। छे। मार छोरा तो तळाव होतो, तो माचळी कोणी लागे ना, पण गोर। हा। तळाव होतोय जोर कररोच, तो माचळी पकडेन आपण ध्यान। वो स्टडी ध्यान दिये। हा। वो स्टडी ऊपर ध्यान रखाड़े का याडी बापेरोच। याडी बाप जर नानपणे माई बाल बच्चा ऊपर संस्कार दिने, दिने। मोठे वेर बाद तने बाल बच्चा समजदारी पोचच। वा। मोठे वेर बाद, हा, बाल बच्चा समजत पोचच। हा। आई दिसेना दारी, आई दिसेना घरी, घरी। आई बापा विना मालक तिन्ही जगांचा भिकारी। वा, वा, वा। जेर कन याडी बाप छेनी, हा, याडी याडी केरे याडी बाप कत मळत रे, हा, याडी बाप छे जेन कळत। वा, वा। न जेन याडी बाप छे, वो याडी बापेर किंमत पूछो। आधी बाप चलगो, चार बेटा, चार बेटा, बेटी छे। वो चार बेटारो बापेर किंमत पूछो। हा। की बाप उंदूर दारू काही न किलो भी। हा। आणि काही करेवाळोच, हा, तो चार बेटा मालक। हा। संदीप यशवंत राठोड, ये भियानी सामती 21 रुपया भेट दिलो, भेटीबद्दल धन्यवाद। याडी बापेर किंमत याडी बाप जायेर बाद कळच। आणि जीवतापर्यंत काई कळवच। हा। अरे जीवतापर्यंत याडी बापेर ठोकरेचा, हा। मरजायेर बाद फोटून धोकरेचा। हा। कारण मग आपण केवळ फक्त तम याडी बापेर एक विचार करो, याडी बापेर असला संस्कार दो। हा। याडी बापेर वळख करो, याडी बापेर आतो देखो, नी तो याडी बाप केवाच। हा। याडी बाप केवाच। तो मामेन याडी बापेर जर दुःख दिने महाराज, हा। जिंदगी दुखेम जाय सोय रेवाळ छे। छे, छे। जिंदगी, हा, दुखेम जाय सोय रेवाळ छे। छे। याडी बाप तो हमार कलो केवळ काशीच, हा। तीर्थेम जाय काहीच गरज पडेनी। ये बापेसर एक भजन लुचू आणि चार बेटा ना हमारे अंकुश महाराज बोल्यावच, आणि बाप तो हमार सर काही किलो। काही। बाप, हा, तो हमार सर काही किलो। हा। आणि बापे चालू आपले जीवनेम आय बाद आपले काही वाटलोच, तर चारी बेटा जाऊचू। हा। काही कुरे बाबेरी। काही कुरे म बापेरी वात हमारी। एक यादेरी रात। यादेरी रात। हा। घरेरो, हा, कलम गमागो, गमागो। घर केरे भरोसे पेलगो, हा। रेगी जागे जागे वात हमारी। एक यादेरी रात। तम कोनी महाराज, हा। सहज केदन लोक, लाख रुपयारो बाप मरगो तो हरकत छे। पण दमडीरी याडी। पण दमडीरी याडी रे छे। हा। मन को दमडीरी याडी। हा। दमडीरी याडी संसारे पुरता करी। दमडीरी याडी छोरीन जर वळाय, दातकिळी दातकिळी पाद पादन रोवच याडी। हा। जागे ऊपर पड जावच, केर पाई रोवच। हा। मार हाते ते काम करेवाळ छोरी आप चली जारी। चली जारी। मन एकलीन काम करू लागी। लागी। मन एकलीन आप संसार देखू लागी। हा। ई छोरीन वळा देरी तू मार माई वेला पडी ओर सर याडी रोवच। पण जेन बाप केरेचा महाराज, हा, जे दन छोरीर गोळ खाय, हा, जे दन छोरीर सगाई करिये, करिये, ओ दन ती बापेर आखीर माई आसू रच। हा, बापेर हृदय धाटन आवच। सारी आत्मा पण चूर रच। आणि काही कच। काही। मार छोरीर वायार माई, हा, कुणसो पामणो आवच को, हा, कुणसो पामणो आई नी को, काही। का तो कुणसो जेवण कम पड जावच को, काही। का तो कुणसो सामान कम पड जावच को, हा, ही चिंता फक्त ये बापेन रच महाराज। रच, रच। आणि बाप अब, हा, जागे जागे पोहोच रेगी। हा। कारण चार बेटा केरेच, हा बाप छेनी, छेनी। तर चारी बेटा केरेच। काही। छेनी बोलेवाळ। छेनी बोलेवाळो चालेवाळो। आ बाप बोलेवाळो छे, चालेवाळो छे। आ फक्त फोटो छे। हा, फोटो। वर्ष श्राद्ध करे सारू 12 महिनार माई एक दन छे। अच्छा, अच्छा। 12 महिनार माई, हा, एक दन छे। तम म कूचुनी, साधू संतेर पुण्यतिथी वच। साधू संतेर पुण्यतिथी वच। अच्छा। थोर महात्मा जयंती वच। हा। आणि आपण चलो जे बापेर किंवा याडी वर्ष श्राद्ध वच। हा। आणि वो वर्ष श्राद्ध दन महाराज। हा। आजे ती 12 महिना दन, आजे तारीखेती 12 महिना दन तो भजन मत बोलाव, हा, तर तांडेवाळीन भंडारो मत कराव। हा। पण 1 किलो भरो रवा लातानी, हा, किलो भरो साखरे लातानी, एक नारळ। एक नारळ। हा। बापेर भोग लगाव, भोग। भोग। और वर्ष श्राद्ध करो। हा। वो दन बापेर आत्मान करो वो तो, हा, यातना चुकच। हा। वो दन बापेर आत्मान वत कधीतरी दुःख भोगच। हा। आणि आता तिथ कोनी, हा, म्हणजे चारी बेटा केवाच। काय? न्याय नीती करा। करतो। न्याय नीती करतानी दिटो। न्याय नीती करतानी दिटो। अब कतेती जातानी बेटो। बेटो। बोले सारू आजो एक वात। हमारी वेगी हमारी वेगी अंधेरी रात। हा। अब बाप बोलच काई? हा। अब बाप बोलेवाळो छे। छे। अब बाप दिखायेवाळो छे। छे। फक्त बाप दिखाई नी। हा। आणि बापे जर देखेर गेलो, याडीने 100 रुपये माई बाप दिखाई। हा। याडी शिल्लक। सच। वो याडीन बापन हार द्याणो। हा। वो याडी वो मालकन हार द्याणो। हा। कतो बोडी, चारी बोडी, हा। चारी बेटा, कोण अतरा प्रेमती देख लेणू, हा। पण बापन हार द्याणी।